जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर मिनी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो आज हमर घर हवे लैन गोल संगवारी हो। लैन गोल हे के कोई सुते ना हो। कतका टाइम हे दीदी लैन गोल? 10-11 बजे घर। 10-11, 10 बजे के भाई, हाँ, 10, 10:30 बजे के। अउ दीदी मन अभी नहा के खाना खात हे, अभी 2 बज गे संगवारी हो। अउ देखो का का साग हे दीदी, एती बर देखो, ए दे बरी आलू, अउ एती देखो टमाटर के चटनी हवे, एती बर दार अउ प्याज हवे, मखना साग हवे, अउ हमर घर एक दिन मखना कना, एती बर जरी अउ भिंडी हवे, अउ मिर्चा हवे। तो संगवारी हो, आप मन कतना कन साग खात हो तेला बताओ। एती बर मोर बेटा आगे हे दे। हाय, हाय, बाय बाय। लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो।